ये खाए गया। चल बेटी, मुंह धुला। खिलात हो। भूख लगत बचे तेल दोनों झन खाबो कहात हे। हेलो गाइस, देखो आज गोवर्धन पूजा है, तो हमारे यहाँ क्या क्या बन रहा है। ये मेरी मम्मी है। हेलो, हेलो गाइस, मैं चीला बना रही हूँ गोवर्धन पूजा के लिए। ये देखो चीला बन रहा है। बेचारी सुबह से लगी है। और ये है मेरी जेठानी। हेलो गाइस, हमर यहाँ आज हमन ह गोवर्धन पूजा के लिए रोटी तैयार करत हन। ओमा हमर अम्मा जी ह सुबह से लेके शाम तक हो गए। शाम नहीं होए, दोपहर है। दोपहर है, लेकिन हमन ह चीला रोटी के लिए बनात हवन। एकर सेती काबर कि आज के दिन हमर गांव में गाय मन ला चीला रोटी अउ भात साग खवाए जाथे। साथ में कढ़ी भी। अब दिखात हों, ए हरे दाई। बोल दाई। चीला सोहारी हाँ। बना रहे हैं। सब मन चीला जुड़ के हम दिवाली मानत हन। हाँ। सब बढ़िया। हाँ, सब ला आशीर्वाद दे दे दाई। सब ला आशीर्वाद देवत हन। ये है हमारी दाई। और ये हैं बच्चे लोग। देखो गाइस, गोवर्धन पूजा होवत हे अउ ये का का बनाए हे पापा ह। का हरे माँ ह? गोवर्धन हे। ओकरे पूजा करथे। ये पूजा होथे आज के दिन, गोवर्धन पूजा होथे। हाँ। गैया गाय मन के भी होथे। हाँ, हाँ। ओकर मन ला खाना खिलाथन, रोटी, सब्जी, कढ़ी, बरा, चीला सब बने, सब चीज खिलाथन। ये दे मोर जेठानी, ये दे बुआ आहे, अउ ये दे लइका मन, अउ ये दे मेरी बेटी। देख बेटी। अरे, एमा के कहाँ? दिया ल बुला, पोरा ल हमार बेटी फोड़ दे। दिया ल बुला गए हे संगवारी हो। अब जात हे माँ लाए बर। संगवारी हो, हमर नोनी के दादी ह चल दे हे दिया लाए ला। अब हमन ह ओकर बदला पूजा करथन। ये अपने दादा की लाडली, दादू के साथ पूजा करने जा रही है। ओकर दादा जे करी तो ये करना है। हमार कोठा छोटे हो गए हे, गिर गए तो छोटे वाले बनाए, दूसरा वाला। जय जय। ये खाने का नहीं है मेरे लक्ष्मी। ये दादा। ऐसे। पापा पूजा करत संगवारी हो। अउ ये मोरे साइड आवत मारे बर। मारे बर नहीं, खाहूँ कि क्या बात है, देखे मांगा था खाए बर। ये दे पापा के होगे पूजा। बस खड़े रहे ऐसे। हाँ। पापा पूजा करत हे। आगे माँ हा दिया लेके। हाँ, दिया ल भूल गे रिहिस। पापा याद दिलाइस हे। तसला भी बन जाए। खाए पर कैसे करती? सब गोल बाबू। खाए रहे, खाए रहे, खाए रहे, कलो कलो। रात दिन खाए। मम्मी कति करे? छाया धर के लेगी। बाबा। पापा पूजा करत हे, नारियल वारियल फोड़ही, ओकर बाद खिलाही। पूरा सिंदूर के देखे दे। ए देखे दे। नारियल फूट गे। जैसे निकला। चल तो, तहूँ में खड़ा हो तो, चल तो, खड़ा हो तहूँ। पूरा निकल, पूरा निकल। जैसे कि ये सुंदर है। एती, माँ। एती रहूँ, हाँ। तो बाजू होके। मिल गई। चलो, हम करत हूँ। ला खवावा देवता मन ला, लइका बर, ला। हाथ ला दे। मुंह में डाल। दे, जला मत कपड़ा में। घामा त ऐसे हाथ में लग नहीं सकत, गोबर में मत कर दे। हवा मो, हवा में घुसावा। पापा, का का मिले ओमे खिचड़ी में? कढ़ी, सबसे पहली कढ़ी मिलाए हन, अउ ओकर बाद हमन चावल डाले हन, तेकर बाद मालपुआ डाले हन, अउ दाल, बड़ा, बड़ा, भजिया, भजिया, अइरसा रोटी, सोहारी, अउ ये नारियल, अउ लड्डू डाले हमन मिठाई। अउ एदे माँ बनात रहिस ना, उही ल डाले हे। एदे दाई देखत हे। ए ह मोर सास ए, अउ ए ह मोर माँ के सास ए, अउ ए ओकर बेटी ए, दे देखत हे। मोर दादी सास के रे। हाँ, मोर दादी सास के, अउ ए ह ओकर बहू ए, बड़े। हाँ। माँ पापा मन, पापा ओदे देखो पूजा करत हे। खवाने के लिए निकाल रहे हैं। हाँ। गैया को खिलाएंगे। हाँ। मिलाए उसको। ये दे, एक छोटे के लिए, एक बड़े गैया मन के लिए। ये खाएगा अब, दोनों खाओ, चलो। वो घर के जाओ, छोड़ो। माँ, उही कर खड़े हो तहूँ पापा के पास। आओ ना बेटा, आओ ना, आओ ना रे। पोरसानी देवत हूँ कहाथे संगवारी हो पापा हा। अउ माँ ओती चल दे हे। छोटे गैया मन ला पोरसानी दे बर आए हूँ। ओला त नहीं खवाए पापा। माँ पापा दोनों झन खाना देथे। ए दे। सब बना दे, लाई अंदर में है। अब खाना खाए के बाद का करना है पापा? खाना खिलाए के बाद मुंह धोआना है कर। चलो बोलो। चलो। ये दे मेरी बेटी आई है। इधर बेटा, उधर देख। चलो पानी उठा दो। चल बेटी, मुंह धुला। अउ वो तो बहुत सारा बाँचे अभी तो खाए मन। त धोवा देन तन दे, खवा दे। एकरे जूठा रबल खाबे त बड़ मीठा। मैं काल खाए रही हूँ मैं, हाँ। वो मन कोनो नहीं खाई, मोर कल के मन ओती मन आ रहे थे। कल के मान रहे हैं। चलो। मैं पछवाड़ रहे हूँ, है ना बेटी? हे लक्ष्मी मैया, हमर घर ला इसने अन्न धन, काया माया सब देवत रहिबे, ऐसे एक कह देबे। माँ मुंह धुलात हे। एक आध कनी बस रखते, दतना दतना के दे बर। ये गाइस, आज होगे पूजा पाठ। बोला। गोवर्धन भगवान की जय। होगे पापा कंप्लीट पूजा? जा रहे हैं अपना मम्मी ला लेके घर में। अरे। बाय बाय, बाय बाय। चल मम्मी, बाय बाय कर दे बेटी। हाँ, बाय। एती आवत हे। ये दे मोर देवर, ये ह पूजा करही एमे। रुक जा, पूजा करन दे, ओकर बाद खाबे। हेलो गाइस बोल। हेलो संगवारी हो। अब बोल। जय जोहार। अउ ये दे हमन ह जतका भी मेवा स्थान बनाए हन, ओला धर के आए हन, हमर गैया माता मन ला खवाबो पूजा करे के बाद। ये हमर गोवर्धन भगवान है। ठीक है, हाँ। ए हरे मोर देरानी, अभी आइस मोर देवर, ओकर वाइफ है। अपन बेटी ल नहीं लाहे अभी। ओदे सो हे कहाथे दे। ए दे नारियल हा खराब हो गया। पालिस कहा दाई हा, अब काला पाइस नहीं पता मोला। देखो गाइस, ये मन खिलात हे। ये दे हमर देवर मन हा। ये दे। खिलात हो? हाँ। अरे मोर बड़ी मम्मी, ओ हरे बड़े पापा, ये दे। अउ एमन ला सब ला जानत हव। हाँ, वो भाचा है, खड़े हे, वो मोबाइल देखत हे। अउ ये दे खिलावत हे। अब का करूँ एकर बाद? अब पानी नहीं पिलाना है। हाँ, ये दे पानी ला हे बड़ी माँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। ए, मोर बड़ी मम्मी मुंह धुलात हे अउ पैर छुआत हे, अउ बचे हे ओला उहे खिलावत हे दे। अउ ये हा भूख लगत बचे तेल दोनों झन खाबो कहात हे। ए दे। ये दे हमर बर बचाए हे। हाँ, ठीक करे हस। ए दे हरे बड़ी माँ मन के घर, ए हरे हमर घर, ए अउ बड़े पापा मन के घर, पूरा चारों तरफ हे। अउ ये साइड सीताफल के पेड़ हे कहाथे, लेकिन नहीं हे।